काहे हो, गरीब के लड़की से तो हर लड़का शादी कर लेना, लेकिन गरीब के लड़का से हर लड़की शादी ना करेली। ये कैसन भेदभाव बा हो? ये भेदभाव ना हुआ हो, तू लड़का हुआ। एगो टाइम के बाद लोग तार खूबसूरती ना देखी कि तू गोर बड़ा कि करिया बड़ा। एगो टाइम के बाद लोग तहार पॉकेट देखी कि तू कितना कमाना। एगो टाइम के बाद लोग ये ना देखी कि तहार दिल कितना साफ बा, लोग ये देखी कि तहार बैंक बैलेंस कितना बा। सही कहते रहो, आदमी जब कमाला न पॉकेट में पैसा रहेला तब जरा ना पूछेगा वो पूछेला कि कैसन बाड़ा। लेकिन जब पैसा ना रहेला, आदमी ना कमाला, तब ये समाज अजीब नज़र से देखेला। एगो टाइम के बाद तू ना कमेबो न तो घर वाला के ही पसंद ना हो, ना तहार इज्जत होगी, ना तहार कोनो बात के वैल्यू रही। एगो बाप शादी खातिर अपन लड़की देवल तो दूर के बात बा, लोग 10 गो रुपयो कर्जा ना दे तरह के। यही से समय रहत ही समझ जा कि कुछ कर लेबो तो तारा साथे साथे घर वाला के भी सिर ऊंचा हो सके।